जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन, हवन ना? तो संगवारी हो, अभी हमर मन के चाय पानी हो चुके हे, अउ अभी हमर पसंदीदा सब्जी बनत हे। ये देखो, भिंडी अउ दिखात हूँ, सबर करो, रुको जरा। ये देखो, अमचूर में बनही। प्याज नहीं लास का? प्याज, हाँ। तो मैं प्याज लेके आ जी जल्दी से, प्याज और मेथी का फोरन। हाँ, हाँ, तो मैं प्याज लाए जात हूँ ना, कि फिर मस्त फोरन देवा चुके हैं। अब डलही प्याज के फोरन। जरिस कि नहीं? हाँ, जरत हे। अम्मा ह फिर बोलथे, नहीं जरे रहे तो चिल्लाथे। अच्छा जरत ले भून, मतलब वो करे करा कहिथे मेथी ला। मेरे घाम आए लगिस, कुछ डाला? धुन अभी रहन दा। फिर बाद में मिलते हैं। तब तक हम चिट्टू को देख ही आते हैं, किधर है। एती बर अम्मा ह जरा छिटका देती है। चिंटू कहाँ है? वो नती है। चिंटू! बाबू साथ। और वीडियो दिखाओ। देखो तो गाइस, चिंटू काम कर रहा है। क्या कर रहे हो बताओ, बता सकते हो? भाजी तोड़ना। कौन सा भाजी? पालक। पालक? हाँ। चनौरी। एदे नानू बैठ गए हे उधर, अउ एदे महू बैठे हंव एदे, अउ हम भाजी तोड़त हन, भाजी तोड़त हन, भाजी तोड़त हन, हन चिट्टू? हाँ। छोटे छोटे हे, मस्त मुठा में धर के तोड़ सकते हैं, देखो। मम्मी, इधर बुआ दादी और हाँ, सब लोग तोड़ रहे थे। हाँ, याद है ना, मोर बर्थडे के दिन है ना। देखो बाड़ी में जामुन इतना बड़े हो गए, लेकिन फरे नहीं। अउ बिही मन ह बेंदरा के मारे नहीं बाचे, है ना बेटा? नहीं बचाते। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया। अउ मैं ह ऊपर साइड लेकर सेती देखत रहूँ, चंदा दिखत हे संगवारी हो, पता नहीं मोबाइल में दिखत हे कि नहीं, लेकिन मोला दिखत हे, तो वही साइड ला देखे लगे हूँ। अभी शाम कन के देखो 5 बज के 38 मिनट हो चुके हैं। तो हाँ, मैं आप मन ला कुछ बताने वाला हूँ, जेला आप मन पूछत रहे हो, है ना। मोर बर्थडे समय मोला का का मिले रहिस, ओला आप मन पूछत रहे, का मिले दीदी, तो मैं नहीं बता पा रहे हूँ। तो चलो फिर मैं आप मन ला दिखात हूँ, मोला मोर बर्थडे में का का मिले रहिस हे। अउ हाँ, एहू चीज़ ला बताहूँ कि अभी कल शॉपिंग करे ल गे रहे हन, शॉपिंग करे नहीं गे रहे हन, मतलब मोला पता नहीं रहिसे कि शॉपिंग होने वाला है। मोला सिर्फ इतना पता रहिसे कि मैं जात हूँ अपन नानी सास ला देखे ला, अउ बाबू जात हे निमंत्रण दे ला, बस इतने पता रहिसे। वहाँ जाए के बाद में अब लड़की मन ला तो जानथा कि शॉपिंग करे कतना शौकीन रहिथे, तो जेन मितान बाबू के बेटी है ना, वो बोलिस हे कि दुल्हन के जोड़ा ला मैं खरीदहूँ अपन पसंद से, अउ अपनो मन बर लूहूँ कहिके वो बोलिस हे। तो फिर हमन गे हन, वहाँ जाए के बाद पता चलिस हे। तो मोला पता नहीं रहिस हे कि मोरो बर भी लिही। तो मोला कौन सा साड़ी मिले हे, वो मोर मन पसंद के। तो चलो मैं आप मन ला दिखाहूँ। चलो वीडियो में बने रहिहा, और वीडियो पसंद आही तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहा, ठीक है। तो संगवारी हो, देख सकता है, मैं लेके जात हूँ, ज़्यादा करनी है। ये देखा हो, ये दे। तो चलो बिस्तर में पहले मैं रख देता हूँ। आए दे बुला ली हूँ मोबाइल ला पकड़े बर, मदद करबे नहीं। तो चलो फिर मैं आप मन ला दिखात हूँ। अउ फिर सबसे पहले एकर से शुरुआत करबो, ठीक है। ये देख सकते हो, ये हरे कृष्ण भगवान, दिखा रहे। सबसे पहले लाइट बंद करूँ एक बार, ठीक है, फिर ज़्यादा समझ में आही। देख लो, मच्छर है। राधे कृष्ण, कृष्ण। तो ये ह मिले हे मोर बर्थडे में। ए हरे राधा कृष्ण भगवान के मूर्ति, लाइट जलत हे, बहुत ही अच्छा दिखथे। तो फिर चलो अभी अउ दिखाथों मैं आप मन ला एक एक करके। पहली मैं एकर वजह से नहीं दिखा पा रहे हूँ कि अपन बर्थडे के सीधा दूसरा दिन मैं ह बिलासपुर चल दिए रहे हूँ और सामान ह छूट गे रहिसे मोर यहीं पे। तो मैं अभी दिखात हूँ आप मन ला। एला दिए हे मोर बजरंग भाई ह मोर बर्थडे में, देख सकत हो। पूरा भरे हुए हे साड़ी ह, मोला इसने साड़ी के जरूरत रहिस हे, अउ इसने ही साड़ी लइसे। मस्त तो दिखत हे। ए हाँ, आंचल हे, पूरा आंचल में पूरा वर्क है, देख सकते हो, पूरा भरे हुए साड़ी है आंचल में, देखो, है ना आंचल भरे है। वीडियो बनाते नु आंचल है, सिर ढक के दिखा दूँ। कैसी लग रही हूँ? एकदम ब्यूटीफुल है। कैसे दिखा ना? मस्त दिखत हे। Thank you. तो ए रहिस मोर पहला साड़ी बर्थडे के। बर्थडे में मोला दू ठो साड़ी अउ मिले हे, जेला मैं पहन चुके हूँ। एक ठो बर्थडे के दिन पहने रहे हूँ, एक ठो ला नया साल के एक दिन पहली, वही रैंप वॉक वाला में गुलाबी कलर के देखे रहे हो आप मन। तो एक ठो साड़ी मोर ससुराल के तरफ से रहिसे, एक ठो साड़ी मोर मइके के तरफ से रहिसे, अउ बाकी पैसा मिले रहिसे, बहुत झन दिए हेवे, है ना। तो अब मोर पास जितना है उतना कन ला मैं बता दिए हूँ आप मन ला। बाकी पैसा मिले रहिसे मोर पर। होम साड़ी का? होम साड़ी? अउ ए हरे शादी के लुगरा। आप मन ला पता है, जैसे कि मैं मतलब बाबू मन के संग में गे रही हूँ, तो मोरो बर लेइसे रहे, मोर मन पसंद के बोलिसे संतोषी, तहूँ अपन बर छांट ले कहिके, तो मोर बहुत खुशी होइसे। तरा, देख सकथो, ए हरे साड़ी, ए कलर के मोर पास एक ठो रहिसे, जेला मैं नानू ल दे दिए रही हूँ, और मोर पास ए कलर के अब नहीं रहिसे, तो मैं ले लिए हूँ ए कलर के साड़ी। आप मन बताहा संगवारी हो कमेंट करके कि आप मन ला कैसे लगिस हे साड़ी हा। दोनों बाबू ल तो पसंद नहीं आइसे ना, मोर बाबू ल पसंद आइसे ना ही मितान बाबू ल पसंद नहीं आइसे मोर पसंद के साड़ी। मोर पसंद कैसे है आप मन बताओ। ठीक तो दिखत हे रियल में। ओमन नहीं कैसे साड़ी लेत हस कहत रहिसे, लेकिन मोला यही पसंद आइसे, काबर कि वो दुकान में मोला कोई साड़ी पसंद नहीं आत रहिस, बस यही पसंद आइसे तो मैं यही ले लिए हूँ। देखो। हाँ। एमा कैसे दिखत हे? हाँ, मोर नानी बुलात हे, अच्छा दिखत हे जो। साड़ी तो बहुत अच्छा है। पूरा बने के बाद पहिनहूँ तो अच्छा दिखे ना वो। ऐसे में अच्छा दिखत हे, मोबाइल में थोड़ा दूसरे कलर आवत हे। ये तो ग्रीन कलर है दे। तब वो एमा दूसर दिखत हे, एमा दूसर दिखत हे। एमा मस्त दिखत हे रियल में। तो यही हरे मोर भाई के बिहाव होही तेखर लुगरा। काकर शादी होही? मितान बाबू के बेटा के ओकर शादी होही। डेट भी फिक्स हो चुके हे, 8, 9, 10, 3 दिन के शादी। 10 के तो बराते जाही, मतलब 4 दिन पड़ जाही, चौथी आही तेखर करके, 11 तारीख। फरवरी में? एही मा, हाँ, फरवरी में। आज क्या तारीख हो गया है? आज 31। 31। 31, हाँ, मतलब कल से एक, तो हाँ, फरवरी में ही पूरा एहू भरे हुए है, देखो। मस्त दिखत हे वो। लेकिन नीचे नीचे में पूरा दिए। हकीकत में मस्त दिखत हे। ब्लाउज प्लेन है पूरा। मस्त है साड़ी है। बढ़िया है। कसम से। मोला अच्छा लगिस हो। एखर नानी बलात हे संगवारी हो, एखर टाइम वेस्ट नहीं करन, पढ़ही एहा, है ना? बाय बाय। तो मोला बहुत पसंद आइसे संगवारी हो साड़ी ह, कलर ह, एक्चुअल कलर तो दिखत हे, देखो यही ग्रीन कलर तो है। ऐसे मतलब पहिन के देखबे तेन, अउ जब कुछ खास मौका में पहिनबे तेन अपने आप अच्छा दिखे लगथे कोई भी नया कपड़ा ह, है ना, पहिने के बाद। तो ठीक है संगवारी हो, फिर अब मैं एमन ला सब ला घरिया दऊँ, फिर मैं आप मन से थोड़ा देर के बाद में मिलहूँ। शाम 6 बज के 46 मिनट। तो अभी मैं एती बर खाना चढ़ा चुके हूँ, मतलब सब्जी चढ़ा चुके हूँ और भांटा, आलू और चना। बहुत कन दिखत रहिस हे और जब भांटा फेंक दिस तो थोड़ा दिखे लगिस सब्जी ह। कोई बात नहीं, कम पड़ही तो चटनी वटनी के साथ में करके खाबो, नहीं तो फिर हो जाना चाहिए। खाना भी कम बनात हूँ, ज़्यादा नहीं बनात हूँ। तो भुंजा गे सब्जी ह, अब एमा मैं ह डाल देहूँ टमाटर, लहसुन अउ धनिया। अब एला मैं ह ढक दूहूँ, ओकर बाद फिर एक साइड चढ़ा दूहूँ चावल। धो के ले आए हूँ चावल ला, अब चढ़ा दूहूँ। सब्जी पहले चढ़ाए रहे हूँ। एती बर रख दिए हूँ। तो एला कल के बाबू लेके आए रहिस हे, आइस हे त, अउ चिंटू एक ठो खाइस, ओकर बाद फिर छुपा के रख दे रहे, ज़्यादा अकेला खातिस तो सर्दी हो जातिस। तो छुपा दिया। कैसे है चिंटू? सुन लिए क्या मेरी बात को? का करिस? आँखी ले? आँखी ला कुरकुरे खाए छुए हो है। कैसे? तभी बोलती हूँ, मत खाया कर, गुड नहीं होता है। चूचू लगा ना आँख में। आजा। चलो जाओ, पोंछवाओ अच्छे से, हैंड वॉश करके आओ, जाओ। चलो, और वो देवाओ, छुआ थे तो हाँ, हाथ ला धोवाओ कर। तो अभी मैं खाने वाला, खाए के मोर सुर मुर नहीं रहे, मोर जितना टाइम कुछ भी खाए के मन लगता है, खा लेता हूँ संगवारी हो। तो आज के वीडियो बस यहीं तक। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा, लाइक शेयर सब्सक्राइब कर देहा। अब आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।